ते दौरिया भी ना सुखल रे। रे रेंगने का माई का सुन हो? तो दौरी पर सारल छोड़। हाँ देख हमरा 10 साल पहले के बात याद आ गई। अगर जो ऊपर ते जल्दी विचार नहीं करत तो आवे वाला भविष्य में हमनी के परिवार पर बहुत बड़ा असर पड़े वाला बा। अच्छा 2 साल पहले के बात याद पड़ गई हाँ। बाप रे बात तारा बात ना याद पड़ी तो केकरा याद पड़ी। ऐसे ही तू इतना काम करता नु हउआ कह कौन बात बा। देख हाँ 10 साल पहले के बात हो। हाँ झगड़ू महतो के 2 गो लइका रहे अच्छा आ खचाप महतो के 1 गो लइका रहे। अच्छा तो जब दोनों पटीदारी में झगड़ा झगड़ी भइल नु हाँ तो आपसे में मारा मारी कइलस तो 2 गो मिल के 1 गो के इतना मार मार दलस कि उ पटाइले रह। वो मारा मारी से तारा का ले दे। बात तो सही है। हमनियो के त 1 गो लइका बा। अच्छा रेंगना। अच्छा अच्छा तू कहे के मतलब जे एगो लइका बा तो हमनियो के माने कमजोर बानी सन। हाँ तो कमजोर बानी से ना हमनी के जल्दी से अगर 1 साल के अंदर में 3-4 गो औरी ना पैदा कर तो हमनी के परिवार पर असर पड़े लगी। कौनो हमनी के मारती तो 1 साल में के तोरिया सुअरी के छावना होइया सब हो। माने जितना साल में होखे लेकिन हमनी के 2-3 गो औरी चाहे। अच्छा अच्छा ई बात बा। तो एगो बात हम तारा से पूछे के चाहतनी बतइबो। बताओ चल। जिकर 2 गो लइकवा रहले सन हाँ उ ए बारा कहां बाड़े सन। वो अच्छा खासा बाहर में एगो धागा मिल में काम करेला आ एगो अच्छा खासा लेबर करेला। अच्छा कम बड़ा सके से आ जौन पिटाई रहे एगो रहे लइकवा उ कहां बा। उ तो एगो जिला के तू समझा? अधिकारी भइल बा डीएम। नहीं तू समझा नहीं। ये पुलिसो सब रहा क्या देखना पड़ रहा है। बताओ तो अच्छा एगो है बात तो नंदा पढ़ लिख के डीएम भइल बा आ ई 2 जना बालो आ ओकरा गाड़ी में औकात ना आई खाली मारे झगड़ा करत होइलो तो लेबर तो करही के पड़ी। एमे के 20 परन एमे के एगो लइको बताऊ ना नु त अपनो रेंगना एगो बाटे पढ़ा लिखा दिहल जाई तो जब समझदार हो जाई अधिकारी बन जाई वही तरिया हमनियो को 100 जना के सामान एक सामान हो जाई। बात बुझाई। हाँ आ बुझा। तू ई समझता रह नु कि सुअरी के छावना नहीं हो पैदा को के एने उने छोड़ दियल तो तार बाप खर्चा ना चलन है ना चलन। सुअरी के छावना नहीं है पैदा को दी है एने उने कुकुर तरिया घूमत रही सिंकर बाप पढ़ाई लिखाई के खर्चा। एकरा मतलब रेंगना के माई सही कहती है। अगर जे परिवार में 1 गो लइका होखे आ पढ़ा लिखा के ओकरा के बड़ आदमी बना दियो तो 100 आदमी के काम अकेले हमरे में दिमागवा एने ओने हो जाता कबो कबो। रे रेंगना के माई सुन तो दे हने धर हो तक नीचे काम लागल ना बाद में जोड़ाई पहले हमार बात सुन ली। अच्छा आज गांव में पंचायत होत रहलो। पंचायत होता हाँ मुखिया जी पंचायत करत रहलन 2 गो मर्द मेहरारू आपस में झगड़ा कइले रहलन। हाँ उ तो पंचायत होत रहल। हाँ हाँ मेहरारुआ के मुखिया जी डांटत रहलन हाँ। कि हमेशा अपना पति के इज्जत करे के चाहिए। अच्छा हाँ तो वही पंचायतिया में तो मर्दू के डांटत रहले हैं। देख मर्दा के जौना बेरा डांटे लगवन तौना बेरा हम ना रहो। अच्छा अच्छा मर्दा के जाना बेरा डांटत रहू तना बेरा तू ना रहू। हाँ आ कहत रहलन कि अपना पति के इज्जत कइल जाला तो घर में कोनो प्रकार के कलेश पैदा ना होला हमेशा घर सुख शांति से रहेला। बात तो सही है। अच्छा ई बताते हमरा संगवा इंगा करेलिस हमारी इज्जत करेलिस। अच्छा ई माने मौगी वाला सुन ले हुआ हाँ आ मर्दा वाला ना सुनू ना उ हम ना सुनी ओकरा बाद हम चल गए। चल गो हाँ तो हमरा से सुनो वही पंचायतिया में मर्दों के उ डांटत रहू नु हाँ जे पी के जाके घर में होंड भोंड ना मचावे के चाहिए। अच्छा अच्छा अपना मेहरारू के गाड़ी ना देवे के चाहिए। मेहरारू के माई बाप के गाड़ी ना देवे के चाहिए। आ अपना मेहरारू के कमाए के चाहिए तो ले जाके इज्जत से देवे के चाहिए आ इज्जत से घर में खाए के चाहिए। तो उ इज्जत तू हमरा के दे लो। देख हमरा पियला के सुर में ई कुछ ना बुझाला ओकनी के झगड़ा ओकनी पे छोड़ दे। ओकनी झगड़ा ओकनी पे छोड़ दे। हाँ का है वैसे ही ओकनी के झगड़ा से हमनी का मतलब बा हमरा पे काहे गिरावत रे। पूछलो तो करके बताएब ना। आ एगो औरी बात आज सुनिए लो। का बात की बा कि तू रोज रोज पी के ई जो नौटंकी करता रह अब हमहू वही पिए आ हमहू तारा माई बाप के वही गोरी जाए। अब अच्छा तो इहे ते हो। दारू पिएबे। हाँ तू जंगनिया करबन ओई तरिया अब हमहू पिए तू जो एक गिलास पीबो देख तो एक गिलास रंगना के हमहू माई ई पिए। कुली ते मत करिए सब कुछ करिए लेकिन ते दारू मत ना पिए रे ना यार दादा। सही है। ना छोड़ दे हम कहते तो हम भी रह दे दारू ना पिए रे रंगना। छोड़ा हमरा आज पिए पिए हो या तू पिए हमहू पिए रे बाबू रंगना के माई अब हम दारू पियल छोड़ देम ते मत पिए लेकिन दारू।